एक जानी अपना पियावा के शिकायत करो तारी कौन तरीके का कहीं सखी हमार बोलमुआ साधारण कहे कहीं कोई कहा जाए कि हमरो के लगही सुतालिए बाबूजी इस साधारण लेकिन ओरिजिनल मरद के लय भिखारी ठाकुर जी के भाव में होई कहतारी नो का कहतारी नी सखा के पिया मोरा बाबा अरे नी सखा के पिया ली हलन के पारो फोरी से परल बानी हेनी सोइन के अरे परल बानी निसोइन के अरे पलवा सब परल सोई के पलवायला से परल बानी सोई के पलवायला सखा के पिया की सखा के पिया नि सखा अरे नि सखा के पिया नि सखा के पिया नी सखा के पिया मोरा अरे ली होलन के पारो फोरी सब परल बानी सोई के पलवायला से परल बानी सोई के सब परल बानी सोई के पलवायला से परल बानी सोई एक कमेटी के लोग हमारा से बड़ी खुश बजा जाने का है पैसा सबका जरूरी बा लेकिन हमारा जीवन में इतिहास कमाए के बा गार्जियन कमाए के बा भाई कमाए के बा हम ना होती तेगो एयरफोर्स के जवान रही थी लेकिन मजबूरी सरस्वती के कृपा ऐसा भई ये तो कमेश्वर चाचा के आशीर्वाद हनो हमार गार्जियन हमार पिता तो रौरावानी एगो बात जान ली ये कमेटी में जरूर एकता बा पैसा भी बा अगला साल जीवन भर हम एगो वादा कर देता नहीं हर जगह करिला जे हमरा सामान मिलेला अगर मंच पर कोनो कलाकार के बुलावे के होई सभे आई लेकिन गोलू राजा के एगो सदस्य के रूप में जरूरत पड़ी त हमारे में जरूर याद करब सभे आई चाहे ना आई बाकी हो कलाकार से जरूर विनती करो हमार गांव आरा जिला में जरूर बा लेकिन एगो हमार गांव एहू जगह पर बा कि भाई चल जी हलो कमे पैसा में जाके 2-4 घंटा गा दे बोलो त हमार सम्मान होई प्यार दुलार मिली कहे के नहीं के जय हो पढ़ल बानी जब से त पढ़ल बानी कब से हमार 10 गो मित्र रहलो कमेश्वर चाचा 9 गो मित्र एयरफोर्स के जवान बाड़ो हम ही एगो गायक बनबे सही और वो छोटा हल्का है कि हम जीवन में सम्मान देखनी लोग कमाइनी पैसा के वैल्यू ना दे ना 9 हमार मित्र ऐसे कहल जन पढ़े में जीरो
महालोफुआ नाच देखे जा सुनो तो रेवती के पीछे जा सो काहे खातिर खाली डांसर देखे खातिर कैसा नहीं लिया तो है निमन नहीं लिया। हम अपना बाबूजी के डरे मंच के सामने कुर्सी पर बैठी आ गीत सुनी कितना सुंदर गीत होके आज वो सपना हो गए वो घड़ी गीत होके प्रेमिका अपना प्रेमिका खाती प्रेमी अपना प्रेमिका खाती कहे अरे फूल तुम्हें भेजा है खत में फूल नहीं मेरा दिल है तुम्हें भेजा खत में फूल नहीं मेरा दिल है ये नारी भैया आज के मेहरानी बात ना कही जन संस्कारी होई जन पढ़ल लिखल होई देहाती होई अपना सखी से शिकायत करी कि का कही सखी हमार बोलो हुआ पियो तारे बड़ी डरामा करो तारे पिए के फेरा में बेची के चौकट केवाड़ी अतन पर के हमारा साड़ी हे राजा भैया जीवन में सब चीज रुपया ना होला ई कलाकार लोग के भी हम सिखाई आवे समय में जे कलाकार पैसा के फेरा में ऐसा कमिटी छोड़ देला वो कहियो सीखी जरूर सीखी। मंच पर गोपालबाड़ी छठ घाट पर एको कलाकार बाकी ना रही हैं ये हम वादा करते हैं जी अब हमारा साड़ी का कहिए सखी हमार पियावा हो भला है बुरा है जैसा भी है मेरा पति देवता है अरे सेती है मैं बिगल मोह अरे सेती है मैं बिगल मोह अरे माला कौन रहे हो पिया गइल काला काला रे सजन पिया गइल काला काला रे सजन रे सजन रे सजन पिया गइल काला काला
निमन बात कही चाहे निमन गीत कही। आज के समय ऐसा कि केहू के निमन ना लगी, बाकी निमन ऐसा चीज बाकी सबका निमन लगी। जब जब उनका के समझावत नहीं हमार झोटवे भले तरे कहाला पर दुख मान के झोटावा धरे लो फन के कहाला पर अरे मलवा बन के भइल जीव के अरे मलवा बन के भइल जीव के कालवा हे मलवा बन के भइल जीव के कालवा हे कलाकार हम ओरिजिनल ना है, बाकी ओरिजिनल कलाकार के चिन्ह ले। देखिए कमेश्वर चाचा भोजपुरी के ओरिजिनल सार किलाल हो, ये हमारे बलिया जिला के सार फिरोज भैया हो। बाज अच्छा लगी तो ताली बजाई सब है कम समय में देखी कितना सुंदर। अरे भिखारी ठाकुर दिया घर कुतुबपू आज भोगत बानी है चला के अरे भोगत बानी चला के अरे फलवा भोगत बानी चला
के बलवा